भाई बहन अगर रहतिस तो वैसे टाइप पोस्टर भी नहीं रहतिस। ट्रेलर सामान्य लगे हे मोला, बहुत अच्छा तो नहीं बोल सकों। तो भाई और बहन जो एकदम बहुत स्नेह और पवित्रता रिश्ता है। और जो बॉलीवुड में भी ऐसे नहीं सुने हैं कि भाई बहन। नमस्कार, जोहार संगवारी हो, मैं आप मन के मणि शंकर। और संगवारी हो, मैं अभी पहुंचे हूँ राजधानी रायपुर के श्याम टॉकीज में। जी हाँ संगवारी हो, और आज हमर साथ में उपस्थित हवय छत्तीसगढ़ के वरिष्ठ पत्रकार ताबिर जी। सबसे पहले आपके स्वागत है। जय जोहार मणि शंकर भाई, जय जोहार संगवारी हो। त हमन कई सारा मुद्दा ले लेकर बात करबो छत्तीसगढ़ी फिल्म जगत के बारे में। तो सबसे पहली मैं शुरुआत करना चाहत हूँ, फिल्म आने वाले मया बिना रहे नहीं जाए। जी। फिल्म के ट्रेलर लॉन्च हो गया। जी। देखे हो आप मन? हाँ, ट्रेलर देखे हूँ मैं। जी। तो ओमे का जानना चाहत हो आप मन? कैसे लगिस सर? ट्रेलर सामान्य लगे हे मोला, बहुत अच्छा तो नहीं बोल सकों। जी। लेकिन ठीक है ट्रेलर। सगे भाई बहन के फिल्म आथे सर। हाँ बिल्कुल, ये तो विरोध के स्वर बहुत दिन से उठत हे, लेकिन एक चीज ये भी है, मैं एकर पक्ष नहीं लेवत, लेकिन एक चीज बतात हूँ, मैं कुछ वीडियो देखे हूँ, मैं हा करण किरण के मम्मी पापा से मिले रहे हूँ कल, ओमन मोला कुछ वीडियो दिखाइस, जब वो छठवीं सातवीं पढ़त हे करण किरण। जी। वो समय के वीडियो ला ओमन नाचत रहिस, डांस करत रहिस, अपन नाच परफॉर्म करे। वो सब वीडियो ला ओमन खुद दिखात रहिस, बोलत रहिस भाई कि हमर लइका मन तो शुरू से सब करते छे, और ये जो फोटो आप मन जो आपत्ति जतात हो, वो डांस फॉर्म के एंडिंग है। जी। मैं बोले हूँ भैया, मैं जो कॉस्ट्यूम है, वो मैं लेकर आपत्ति हुआ था मोर ख्याल से। जी। भाई बहन तो है, वो तो ठीक है, एकर सेती या तो ओकर कहना है कि हर डांस मन आखिरी में ऐसे ही करते हैं। जी। तो एक ठन मुद्दा ये गरमाई गए है कि आज तक बॉलीवुड में भी ऐसे नहीं सुने हैं कि भाई बहन फिल्म में नजर आई। देखो भाई, का रोमांटिक फिल्म होथे, रोमांस करे के मतलब ये नहीं कि सिर्फ बाहों में लेना या किस करना, वो नहीं, लेकिन रोमांस करना, रोमांटिक फिल्म रहना ही अपन आप में एक बड़े बात हो जाथे कि दो भाई बहन एक पर्दा में एक साथ एक रोमांटिक फिल्म नजर आथे। यही चीज को लेकर दिक्कत हो रही है। और मेकर्स मन के तो कहना ये है भाई कि ऐसे कोई फिल्म, ऐसे कोई मामला है नहीं। ओमन शुरू में 200 एल्बम बना चुके हैं, उस समय तक तो कभी कोई बोलिस नहीं। और फिल्म जब ओमन खुद लइका मन जताइस इच्छा के भैया हमन ला बड़े पर्दे में आना चाहिए, तो ओमन प्लान करिस तो एक फिल्म बने है। जी। तो ओकर कहना है कि फिल्म ऐसे वैसे कुछ नहीं, लेकिन आपत्तिकर्ता ये सोचत हे कि भाई आप कैसे बना रहे हो भाई बहन ला फिल्म, ये मेन मुद्दा यही है। तो कहीं ना कहीं वो कई ऐसे जगह भी वो खबर जात हे, जेमन जानत नहीं रहिस, अरे यार, पिक्चर बन रही है, कोई फिल्म आ रही है, तो कंट्रोवर्सी होथे, फायदा ये होथे कि लोगन के पहुंच बढ़ जाथे। जी। कोई चीज हा ज्यादा से ज्यादा तक वो पहुंचथे। जी। लोगन मन कहत हे सर, छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के जो है छवि खराब होथे ऐसे करके। हाँ बिल्कुल भाई, देखो का होथे कि जब ऐसे कोई चीज आथे, सीधा से बात, भाई और बहन जो एकदम बहुत स्नेह और पवित्रता रिश्ता है। और जो हिंदू सनातन धर्म है, जी। हमर सनातन धर्म में एक चीज ये होथे, नैतिकता बहुत मायने रखथे। जी। वो मामला में जब कोई व्यक्ति जब कुछ नहीं जानत हे ओकर बारे में, दोनों के भाई बहन के बारे में नहीं जानत, ओमन लगथे कि अचानक कोई पिक्चर आ है, ये मन हीरो हीरोइन बन गए। जी। लेकिन यदि पुराना आप जाओ, 200 एल्बम ओमन कर चुके हैं, तो वो एकर उन दोनों के बीच सिर्फ एक बॉन्डिंग है, एक सिर्फ कैरेक्टर निभाते हैं, लेकिन बावजूद ये चीज की आपत्ति है। और आपत्ति सब जगह चलत हे कि एमन ला पर्दा में एमन ला है भाई बहन ला। सर, लोगन मन जो है ट्रेलर देखत हे तो कई झन ला लगत कि फिल्म में जो ओमन भाई बहनी ही रहने वाला है, तो आप मन जो ट्रेलर देखे हो तो आप मन ला का लगत हे कि फिल्म में जो है साथ भाई बहनी रहने कि नहीं, एक्चुअल में हीरो हीरोइन? मोला नहीं लगत हे, मोला तो हीरो हीरोइन लगत हे। ट्रेलर भी देख के मोला समझ में आ गया, और जो पोस्टर के देखे ना मन भाई बहन अगर रहतिस तो वैसे टाइप पोस्टर भी नहीं रहतिस। ये अलग बात है, वो शायद वो पिक्चर है, पोस्टर रही नहीं रही, वो बाद के बात है। हाँ। लेकिन ओमन भाई बहन तो नहीं पिक्चर में, ओमन तो हीरो हीरोइन है, पता है। जी। जी। तो सर, ये फिल्म के जो है और भी कलाकार है, आप मन देखे हो, उकर मन के जो है ट्रेलर में कैसे टाइप के लगिस हे? भूपेश कुमार है जो अभी हाँ। मया के पाती में है। मया के पाती में भूपेश ला बहुत तारीफ मिले ओकर एक्टिंग में भाई। जी। एमे बहुत ज्यादा कुछ का है, ये पिक्चर पहले शूट हो चुके रहिस और एमे शायद वो बड़े भाई बने मोर ख्याल से। जी। तो एमे भूपेश ला उतना फुटेज या है तो नहीं मिलने वाला है। मेन जो है करण और किरण ही मेन है एमे।